छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं जागृति साहू, मोर चैनल में आप मन के स्वागत हे। त कैसे हो आप मन ह? सब बने बने हो ना? मैं भी बने हों। त संगवारी हो, आज हमन ह बनात हन बड़ी, माव में बड़ी बनात हन संगवारी हो। एदे माँ ह भिड़ गे हे बनाए बर, है ना? त चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहू अउ लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दहू। हमन ह अदौरी बड़ी बनात हन संगवारी हो, छोटे छोटे वाला रथे ना दाल के, वैसने वाला बनात हन बड़ी, है ना? भाजी में अच्छा लगथे, का कथे वो? चेज भाजी कथे का? लाली चेज में अच्छा लगथे संगवारी हो, बड़ी डाल के बनाबे ना त अच्छा लगथे। अउ एकदम ज्यादा ही घाम भी करत हे त जल्दी से सुखा जही, है ना? अभी ना छइहां म बनात हन, काबर कि ओकर अब बढ़े घाम हे बे, तहान खटिया ल धर के ना ओकर लेगबो, है ना? त चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहू, बड़ी बना लेथन, ओकर बाद आप मन से मिलथों, है ना? बड़ी बनात हन संगवारी हो, एदे। ये अच्छा काम करत, मस्त सुखाही जल्दी से। बिकट घाम संगवारी हो, एकदम गर्मी भी लगत हे। देखो संगवारी हो, है ना, काकर काकर घर बड़ी बना रहे हो, तेला कमेंट में जरूर बताहू, है ना। एदे माव में बनात हन, अदौरी बड़ी कथे एला, छोटे छोटे वाला रथे ना, तेला अदौरी बड़ी कथे। ए संगवारी हो, सुखो डरेन बड़ी ला, बिकट घाम हे कहच के। दाल भी सुखोन संगवारी हो, एदे लीस हे भी आज माँ ह दाल ला। काली ना इडली बनाबो करके ना माँ ह अउ पीसत हे दाल ला, अउ थोड़ा से बड़ा भी रांधबो कहत हे ना माँ। बनाबो संगवारी हो, अब ओतेक दिन ले नी खात रहिन कहीं। काबर कि ना दादा ह के, मतलब दादा खतम हो गे रहिस त नी बनात रहे संगवारी हो, खतम हो गे त अब खाबो कहत हे माँ ह। काबर कि रोटी पीठा तो नहीं रांधे कथे, तेकर सेती नहीं रांधत रहेन, अब रांधबो। पीसत हे माँ ह। ये देखो दाल मन सुखा हे। सुबह कन बनाबो का? सुबह बनाबे तो शाम तक धरे लाग जाथे, नहीं धरे खत्ता हो जाथे। गर्मी भयंकर हे। सुबह खा के चल देती ड्यूटी। हाँ, तो सुबह सुबह बनाबे। नाश्ता बर। हाँ, सुबह बनाबे ना, तो एक चीज में रख दे रहूँ अभी पीस के। बड़ा बनाबो, अभी बड़ा खाबो संगवारी हो। अभी बनाबो माँ? हैं? अभी बनाबो। बना दे, का होही? एमे चावल ला फिजो दे रहा, चावल ला आज के पीस के बनाही। आटा वाला। तो संगवारी हो, काली के ब्लॉग इडली वाला रही, काल इडली खाबो संगवारी हो, है ना। त अइसने तो बनाथन अलवा जलवा हमन हा, त ब्लॉग ला देखो संगवारी हो। अभी बड़ा खाबो, बड़ा बनाबो अभी। अउ बिकट हे गर्मी थे, बड़ गरमात संगवारी हो। देखो संगवारी हो, का बनात हे जाऊ आज। बड़ा बनात हे, बड़ा। एकर फेवरेट हरे, बड़ा खाथे बड़ा। वो बड़ी बनाहूँ तेकर बचे तेकर बनात हो ना जी। ए दे। वो बरी के ऊपर बैठ गए हे। माता दे वाला। माता दे वाला हरे, माता दे वाला। तपस्या में बैठे हे बरी के ऊपर में, माता दे वाला है। हाँ, चल, आधा में डाल दे, आधा में डाल दे ना। कुछ नहीं हो, चल। जौन हे तौन खवा जही। कैसे हो नोनी? घर में प्रिंस मांगे थे पत्ती। तो का नहीं डाले ताओ? भुला गिस? तो काबर नहीं डाले हो फिर? भुलाना नहीं है तोला। आज भुलाते भुला हस ना, कल मत भुलाबे। ठीक, आगे उधर आऊँ का? तो कैसे तू तो 3 लीटर डालत हस, अब्बड़ का डाले का ना, 15-20, ठीक है, एक बार में। हाँ, तो एकदम गरम हो गई तेल ह। पुलुल, पुलुल। का हो? हैं? का हो गे? सर्दी पकड़ ले हे का? त? हाँ, ये हो गया का था गिल्ला? पानी मिला दे, प्याज डाले सो? वो एक कनी के वाले डाले हो, बड़ा। अब ये नहीं डाले हस ना मिर्चा? मिर्चा नहीं खाओं मैं, कोठी बता दे हूँ। हाँ, ढिल्ला, ये हो गया हो ढिल्ला वाला, पोल्ला हो गया, पोल्ला, पोल्ला कहाँ थे? थोड़ा ये इडली बनाए बर एकदम वाला ये छाने रहिसे एकदम। तो इडली भी बनाए बर भिगो हो? हाँ। हाँ, सुबह इडली बने हो? हाँ, तो सुबह इडली बस खा के जाहूँ मैं, हाँ, नारियल चटनी बना दूँ। नारियल तो नहीं है, लाओ का लेके? नारियल ला लेबे और नमक ला लेबे। नमक रात में थोड़े लाथे। टुरा मन ल भेज देवे कर न त सुबह, छोटू ओटू मन रथे ते मन ल। यहाँ दे बिल्ली आगे। म्याऊ, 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 म्याऊ। बिल्ली आगे, बिल्ली दे। कैसे आथे वही यार रोज रोज? पाले हो का? हमन गाय वाला, गाय गरु पालथन, कुकुर बिलाई नहीं पालन हमन। इतना भागत रहिसे, खतरनाक, वह बड़े बड़े गोल्लर मन सन। खेलत रहिस साले बेटा। आए नहीं का अभी तक? भागे, तरिया डहर भागे। तो पकड़ते से नहीं, पकड़े नहीं जाते। लीढ़ा सब्जी बनही कहा संगवारी हुए तो। माँ भी लाइस पत्ता हमर बाड़ी में हावे, कोचई पान। कोचई पान कथे का? कोचई पत्ता। अब बड़कन हो गए ना, फैल के हे। काली लीढ़ा सब्जी बनही। अउ का कथे हो लीढ़ा ला? सब डहन नहीं कथे। नहीं, बहुत डहन बहुत अलग-अलग बोलथे ना। दो चार ठा रांध दे खाए बर कहि के। एकर काला था पत्ता में भाई हो। एकर काला है। काली बनही का? मिला। अब तो के खाना रांधी? अभी करहूँ, अभी सेकहूँ। हाँ, तो सुबह रांधी बस। हाँ। बहुत जुम्मन एहे वाला रांधथे। एहे वाला, तवा में करके, रोटी बना के। रोटी बना के वो पूरा से तुम कम कम सेक दिस, एक कनी कोई अतेक नहीं सेके। एक कन सेक ही सफेद सफेद। काली इड़हर सब्जी बनही। कौन कौन इड़हर सब्जी खाथो, पसंद है तेल कमेंट में बता दो, ज्यादा खाथे इड़हर सब्जी। मैं तो नहीं खाए एको कन, अच्छा नहीं लगे मोला। अब उसने एक बार मोला कच्चा कच्चा लगा था। नहीं? लास्ट तक एकदम तगड़ा सेकबे, लाल लाल। ठीक है, कुछ बोलना चाहत हस? माँ बाप इसमें दे दे। प्याज काट तो मैं ठीक वो। अरे मोर बर कहा तो लास्ट हम सबसे वहाँ देना में सब नहीं। एक राउंड निकालही हल्का से। हाँ, तो सब डाल दही। ओधे हंसिया। उही कर दे देना, हिम करके सुधारना। सुपा में। वहाँ दे कार खोथस बार बार पूरा पिचक ड्रेस। हैं? बड़े कब कम होथे? हाँ। ऐसे में खा बड़ा कम नहीं होत कहा तोर बर। हाँ, तेकर सेती ढिल्ला हो गए पोल पोल, हाँ। है नहीं? कुछ बोलबे? Hello guys. Hello guys, welcome back to my YouTube channel. More type मत बोल करके, मैं बोलता हूँ क्या? है नहीं? तो संगवारी हो, अभी शाम के 7 बज गए हे अउ मैं ह बना देव बड़ा। अउ ये दे हे अभी बना हो संगवारी हो कोचई पत्ता के इड़हर बनाबो, है ना। हमन ह अइसने वाला बनाथन संगवारी हो, आप मन ह कइसे वाला बनाथो तेला कमेंट में जरूर बताहू। अइसने तल के निकाल देथन गोल गोल, ये दे, है ना, मस्त लगथे संगवारी हो अइसने बनाबे त। तो बड़ा भी बना हो, ये दे, अभी खाबो हमन ह, है ना। त संगवारी हो, चलो ब्लॉग ला इही कर खत्म करत हूँ, अगले ब्लॉग में मिलबो। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।